पिचकारी कान्हू हाथे धरी तीर तिरंगारे भरी इंद्रधनुष तरंगको राधा देह देला मारी रंग पिचकारी कान्हू हाथे धरी तीर तिरंगारे भरी इंद्रधनुष तरंगको राधा देह देला मारी सिर ढिका गोरी सते एका सर मोरे गला सरी राधा कृष्ण प्रीति कथा गोपरी पड़ुचे हुरी कन्हई मनरे फिर तिरंगा कन्हई मनरे फिर तिरंगा हाथे पिचकारी धरी हरि ओम मंगला माधव माधव विष्णु माधव माधव हरि स्मरन्ति साधवानित्यं सकल कार्येषु माधवं श्रीमद्वन्दनेश्वर हरिहर वायुमहेन्द्रनर चन्द्र भास्करं विदवावरा धर्मादि बालग्रह प्रदिग्नो नरपुरीरस्मरमणि चिन्तामणि कौस्तुभं स्वामी सत्सङ्गर दुरङ्गरवर कुर्वन्तु ते मङ्गलं जय गोविन्दा दक्षिणावर्तिवनि दिव्यश्री पुण्यकुम्भं दुर्गनुपगणिता पुष्पमाला पताका पञ्चमांसकृतवानधिमधुरसुता काञ्चनशुक्लधान्य मुक्तामाणिक्यरदा शुभविश्वपराकृतिः पुण्यापुण्यसमुद्रसहिता मङ्गलम् ओम हरि ओम पवित्रं पवित्रवान् सर्वभूताङ्गमेवा जस्मरते पुण्डरीकाख्यं सर्वभ्यान्तरं तुजे ओम पापहं पापकर्महं पापं पापसम्भवं त्राणिमां पुण्डरीकाख्यं सर्वपापहरहरि सर्वक्लेशहरहरि सर्वदुःखहरहरि तमामविष्णुनाथं भव ओम श्री चतुर्लक्ष्मी च वन्दना बहुरत्नवर्षणकत्राणि रूपमैशानं गतश्रीशानं सर्वरूपमैशानं ओम तं ब्रह्मातं विष्णुं परिवेदयामि वन्दे गुरु चरणारविन्द महाप्रभु कीर्तननोद्यगीत वादितवाद्यो मशनरसेन रोमाञ्चकं वा श्रुतरङ्गभाजो वन्दे गुरु श्री चरणारविन्द ओं गजानतिमिरान्धस्य ज्ञानञ्जनाशलाकया चक्षुर्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्मं तस्मै श्रीगुरवे नमः हे गुरुदेवाय अखण्डदेवाय तव चरणारविन्दद्वये भक्तिपूत ध्यान पुष्पाञ्जलि समर्पयामि निवेदयामि ओम नमस्ते कमलानभय नमस्ते जलसायिने नमस्ते केशवानन्द वासुदेव नमस्तुते अधिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः जड़े विष्णु स्तरे विष्णु चरणारविन्द करे भक्तिपूत ध्यान पुष्पाञ्जलि समर्पयामि निवेदयामि ओम सर्वपरितुभ्यतं ओम वृक्षणं चैवं ताडनं चापकुण्डनं ध्यानमुद्रां मृदीकरणं मुद्रा परमीकरणामि ओम सर्वसुभ्यतं जगमानस्य मनोवितं वृक्षणं चैवं ताडनं चापकुण्डनं ध्यानमुद्रां मृदीकरणं महामुद्रा परमीकरणामि नैवेद्यं मृदीकरणं दुर्गादनं
ଯଶୋଦୟ ମହାରାଜଙ୍କର 68 ଅଙ୍କ 69 ଅଙ୍କ ଆରମ୍ଭ। ଆଉ ଗୋଟେ ମଝିରୁ ଖାଲି ଗୋଟେ ପେଜ ଟିକେ ନାକୁ ପଡ଼ିଲେ ଯୋଉଥିରୁ ଗୋଟା କରିଛି हरि बोल हरि बोल हरि बोल ଥାଉ ସେତିକି